भोजपुरिया समाज चैनल में आप सबके स्वागत बा। भोजपुरी के तमाम खबर सबसे पहले जाने खातिर भोजपुरिया समाज चैनल के सब्सक्राइब कर दी और घंटी पर जरूर दबा दी। जय भोजपुरिया समाज। जी हाँ भैया, अभी के रिपोर्ट में आप सबके बीच भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह के 2020 के पहल का देवी गाना, जी हाँ भैया वही के बारे में बतावे बानी बहुत कुछ, जब वीडियो के लास्ट तक बना रहा। जी हाँ भैया, आप सबके बीच 2020 के पावर स्टार पवन सिंह पहल का देवी गीत जौन की आ गई बा, फाइनली रिलीज हो गई बा। सबसे पहले जान ली कि वो गाना के बोल बा ए मैया कलसा धरइबो। जी हाँ भैया, ए मैया कलसा धरइबो, ये गाना के बोल बा। जाना कल फर्स्ट लुक जारी भइल रात में 10-11 बजे के करीब में, और भैया आज गाना भी सुबह में रिलीज हो गया और कल ही रिलीज डेट के अनाउंसमेंट भी भइले। तो जी अभी आज सुबह में 6:45 AM पर रिलीज हो गई बटे, जौन की टीम फिल्म्स भोजपुरी यूट्यूब चैनल के माध्यम से। जौन गाना के गईले बने पावर स्टार पवन सिंह, गाना के लिखले बने अरुण बिहारी जी, गाना में म्यूजिक दल बने छोटू रावत जी। आप सबको बता दी बहुत ही बेहतरीन गाना ऑडियो सॉन्ग जौन की रिलीज हो गई बा। आप सबको फाइनली बता दी पब्लिक काफी ज्यादा पसंद कर रहा बा, काफी अच्छा व्यूज जा रहा बा ये गाना पर। जी अभी ऑडियो सॉन्ग रिलीज हुई बटे, जौन की फाइनली आप सबको बता दी कि ये ऑडियो सॉन्ग बहुत ही जबरदस्त बा। जी अभी का प्यारा गाना बा, एक तरह से कह लो गाना के बारे में तो बहुत ही सुंदर और प्यारा गाना बटे, जौन के बहुत ही सुंदर आवाज में पावर स्टार पवन सिंह गईले बने और राइटर बहुत ही सुंदर राइटिंग कैले बने, यानी बहुत खूबसूरत गाना बा ओवरऑल कह जाता। जी हाँ भैया, जौन की फाइनली आ गई बा। अगर आप लोग सुन ले बनी तब तो ठीक बा, आप सब कमेंट बॉक्स में जरूर बताएं कि आप सबके पवन सिंह के पहले का गाना कितना जबरदस्त लागल, जरूर बताएं। अगर नहीं सुन ले, अगर सुनल चाहते हैं तो जाके वहां से सुन सकते नहीं। और ये काम चलते चलते वीडियो को लाइक कर दी और ज्यादा से ज्यादा वीडियो को दबा के शेयर करी। फिर से आए बहुत जल्द नया खबर के साथ।